भिडियो छिथाय् तक थ्यंकेगु निंतिं नेवाः युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइबया ह्याउँगु बटन क्लिक यानादिसँ, अले वया हे नापं च्वंगु गं नं क्लिक याये ल्वःमंकादी मते न्हा। नेवाः युट्युब च्यानल झी सकसिगु नं मंकाः युट्युब। सुभाय्। मोहनी वल, स्वन्ति वल, घ्याःचाकु संलु सिति नखः वल। नखःचखः धाधां जि बुराबुरि जुल। स्वकुमि भाजुपिं सकसितं ज्वजलपा, नापं लसकुस नं जिगु पाखें छिकपिन्त नं। जि वास्तवय् अमेरिका वनागु 10 दँसिया भचा प्वः दत, 12 दँ 13 दँ नाघे जुल धायेमाल। तर अय्‌सां नं जि बिचय् वये वनेगु चाहिँ जुयां तुं च्वनी। अले वने धुंकाः चाहिँ 2 दँ 3 दँ लिपा छकः वया, अले वया लिपा अलमोस्ट दँय् दँसि धायेथें वया। तर थुपट्टि चाहिँ जि वये मखु, 5 दँ 6 दँ दत। ताःई लिपा वःसां नं थुपट्टि चाहिँ आः छगू निगू सांगीतिक ज्याझ्वःत मेमे रेकर्डिङ याये खन, अले झी यक्व मिडियातय्‌सं सपोर्ट यानादिल। अय्‌जुयाः चाहिँ जि थुसिबुति नेपाल भ्रमण चाहिँ उपलब्धिमूलक हे जुल धायेमाल। थुसिबुति चाहिँ जि ताःई लिपा नेपाल वयाबलय् चाहिँ उपलब्धिमूलक धयाः मेन ला स्वंगू प्यंगू जिं स्टेज प्रोग्राम याये खन, जस्तै होलीबलय् स्वथाय् प्यथाय् याना, अले होली दिं खुन्हु जिगु थःगु सोलो प्रोग्राम नं जुल दरबार मार्गय्। अले व बाहेक जिं नेपाल भाषा संकिपायापट्टि आः वयाच्वंगु संकिपाय् नेपाल भाषा म्ये छपु हाला, अले छपु म्ये हानं झी गायिका मय्‌जु लसता जोशी नाप नं छपु म्ये हाले खन। निपु म्ये नेपाल भाषाय् हाल धाःसा चाहिँ नितान्त जिगु नेपाली म्ये छपु नं जिं रेकर्डिङ याये खन। थुइ म्युजिक भिडियो नं याकनं वयाच्वंगु दु। तर थौंकन्हय् चाहिँ अब एल्बम लिकायेगु चाहिँ सिलसिला, ट्रेन्ड चाहिँ हटे जुइधुंकूगु जुयाः चाहिँ जिं कम्प्लिटली एल्बम लिमकासें छपु जक सिंगल ट्र्याक जिं रेकर्डिङ यानागु दु। तर थ्व म्ये चाहिँ जिं एकदमै होप यानाच्वनागु दु कि जि स्वये। व हिसाबं छगू सांगीतिक भेटघाट, सांगीतिक कार्यक्रम प्लस चाहिँ थः छेँय् दुजःपिं नापलाये खंगु जुयाः चाहिँ उपलब्धिमूलक जुल धायेमाल। बी धुन छन्त जिं थ्व जुनि, बी धुन छन्त जिं थ्व जुनि, नापलाइ मलाइ मेगु जुनि, लाइ मलाइ मेगु जुनि। मतिना जिं मोहनी यानातये, मतिना जिं मोहनी यानातये, बी धुन छन्त जिं थ्व जुनि, बी धुन छन्त जिं थ्व जुनि, नापलाइ मलाइ जिं थ्व जुनि। तसकं हे बांलाक ह्यूपाः वःगु दु। जस्तै आः 5 दँ न्ह्यः चाहिँ छगू चाहिँ व्यावसायिक रूपं चाहिँ मार्केट कायेत भचा थाकुया च्वंगु, मतलब, सिसिकःकः थें भचा चाहिँ बामे सरे च्वंगु अवस्था खः। आः चाहिँ व्यावसायिक रूपं नं यक्व बांलाये धुंकल। जस्तै नेपाल भाषायापट्टि म्येचात पिहां वयेगु सिलसिला नं झन हे बढे जुयाच्वंगु दु। जस्तै संकिपात बढे जुयाच्वंगु दु। अले छम्ह चाहिँ कलाकार धाःसा चाहे प्याखंम्ह जुइमा अथवा चाहिँ म्ये हालीम्ह जुइमा, संगीतकार जुइमा, थ्व सांगीतिक ख्यलय् लगे जुयाः चाहिँ थःगु जीविकोपार्जन यायेगु छगू चाहिँ वातावरण चाहिँ तयार जुइधुंकल। तर आः अपाय्‌सकं चाहिँ झी नेपाली क्षेत्रय् थें चाहिँ भतिचा विस्तृत चाहिँ मजूनि। तर बिस्तारै बिस्तारं छगू चाहिँ आः पृष्ठभूमि दयावने धुंकल। व बाहेक नं जिं थौंकन्हय् खनागुपट्टि चाहिँ झी नेवाः कम्युनिटी चाहिँ नेपालय् जक, नेपाः दुने जक मजुसें विदेशय् पाखे यक्व हे फैले जुइधुंकूगु जुयाः नेपाली अथवा चाहिँ झी नेवाः सुं नं कलाकारत चाहिँ देश विदेशय् नं पर्फर्म याः वनी। व सिलसिला बढे जूगु हिसाबं झी नेवाः कल्चर, नेवाः गीत संगीतयात नं थीथी देशय् चाहिँ फैले यायेत चाहिँ थौंकन्हय् अःपु यानाच्वंगु दु। तर एभरेज स्वल धाःसा चाहिँ तसकं बांलाये धुंकूगु चाहिँ जिं खना। तर न्हापासियां ला भचा बांलाये धुंकल। जस्तै आः जिं थुपट्टि नं छपु निपु म्ये हाला अथवा चाहिँ स्टेज पर्फर्मेन्स याना, लिपा न्हापाया पट्टि नं याना। तर न्हापा न्हापा चाहिँ छम्ह कलाकारत चाहिँ फोकटय् म्ये हायेकेगु चलन दु अथवा चाहिँ छुं मिनिमम अथे पारिश्रमिक ज्या याकेगु चलन दु। आः व चाहिँ भतिचा अप्वः जुइधुंकल। तर खयेत चाहिँ खः, झीगु कम्युनिटी दक्वं जिं स्वये ला झीगु थःगु हे कमजोरी थें च्वं। छुं नं छम्ह कलाकारत चाहिँ उयुपट्टि कलाकारत ज्या काये माःसा चाहिँ फोकटय् याकेगु चलन दु। जस्तै आः थ्व जि म्हस्यूम्ह मनू खः, सन्दीप, जि धाल कि माने जुइ जुइ नि। झी थ्व फाइनेन्सियली झी सक्षम, झी चाहिँ फाइनेन्सियली, पोलिटिकल क्षेत्र जुइमा हरेक क्षेत्रय् सक्षम मला, तर झीके अय् स्पोन्सर यायेगु क्यापेसिटी नं दु, तर अय्‌सां नं झीगु ट्रेन्ड चाहिँ, ए, जि म्हस्यूम्ह खः, वं ध्यबा धाइ मखु। अयो चाहिँ छौ चाहिँ झीउ थःगु हे दुने कमजोरी दु जुया चाहिँ व भतिचा चाहिँ बांलाक युज याये मवः थें जितः ताल मला। तर बिस्तारै बिस्तारै आः यक्व कमेन्ट याये नं मिले मजू। आः थौंकन्हय् न्हापांनिसें चाहिँ भचा बढे जुया चाहिँ वनाच्वंगु दु। तर झीसं हे चाहिँ सुरुवात यायेमाः दु नि। जस्तै छौ प्रब्लम गय् जुइ धाःसा झी भाय्‌या समस्या, जस्तै आः विदेशय् वंबलय् छाय्‌धाःसा थीथी मिक्स जनजाति, मिक्स कल्चरत दक्वं मिक्स जुयाच्वनी। छथाय् लाक एकदम म्हो हे छौ ग्रुपय् जक नेवाःत नं जुयाच्वनी मखु। अले व मिक्स कम्युनिटी जुइसातकं चाहिँ विविध भाषापिं जुइसातकं चाहिँ व भाषाया प्रति भतिचा व अप्ठ्यारोपन, जस्तै नेपाल भाषा म्ये कि मेपिसं मथुइ अथवा नेपाली म्ये कि मेपिसं मथुइ, व छौ प्रब्लम याना चाहिँ अले गन गन चाहिँ नेपाल भाषाया म्येत जक हालेत चाहिँ भतिचा अप्ठ्यारो जुइगु सिचुएसन व चाहिँ दु। वास्तवय् चाहिँ डेस्टिनी जितः चाहिँ कर्मं यंकूगु धायेमाल, जि खास वने ज्यू छुं प्लान नं मरु मला। थथे छौ सांगीतिक ज्याझ्वःया सिलसिलाय् जि वनागु जुल। अन आः थीथी पासापिं दु, थीथी कलाकारत मेपिं यक्व दु। वय्‌कःपिन्सं चाहिँ छौ कलाकार भिसाय् वंपति खः, थौंकन्हय् चाहिँ पेपर एप्लाई याये ज्यू, याःसा जि हे ज्यू नि। छौ भ्वं डकुमेन्ट छौ कयातयाः छुं थाकु मखु। व यात धाःसा लिपा लिपा वया वनेत झी परफर्मेन्स यायेत नं अःपुइ। व धाःगु हिसाबं छौ डकुमेन्ट जिं एप्लाई यानागु खः। एप्लाई याना याकनं हे मेपिं तुलनाय् चाहिँ याकनं जिगु भ्वं वःबलय् चाहिँ अले व सिलसिलाय् चाहिँ जि थाना वंगु जक जुल वास्तवय्। जिगु छुं प्लान चाहिँ ध्यबा कमायेत वन व हिसाबं मखु। तर लक्किली अनलक्किली धायेगु ला गथे जुल। आः जि अन वना, अले अन वंसें ला सर्भाइभ जुइ लागि छौ ज्या ला याना नयेमाल। अले जिं बिस्तारै छौ चाहिँ जि चिरौं ह्यान्डिक्राफ्ट पसः चाहिँ पर्सनली थ्व टुरिज्म मिनिस्ट्री ह्यान्डिक्राफ्ट इन्ट्रेस्ट दुजुया जिं व पसः छौ जिं सुरुवात याना। अले व सुरुवात यायंकाः जि कम्प्लिटली अन हे थात। मला अथे जुया खः। तर वयां बिचे बिचे चाहिँ जि वया। तर अन वंसां नं चाहिँ जिं नकतिनि धयाथें तुं यक्व नेपाली कम्युनिटी बढे जुइधुंकूगु जुया चाहिँ अन नं जि खास थीथी कार्यक्रमय् ब्वति काये खंगु जुया चाहिँ अपाय्सकं देय् त्वःताः पिने च्वं थें जितः चाहिँ फिल चाहिँ मजू। जिगु तिरिमय्जु गायिका सरिश्मा अमात्य, जिपिं चाहिँ अन नापं दु हिसाबं चाहिँ एज अ व नं सिंगर, जि नं सिंगर, जिपिं निम्ह आर्टिस्ट जूगु कथं चाहिँ जिमिसं अन नापं हे यक्व स्टेज प्रोग्रामत याये खं। जस्तै अमेरिका दुने जक मखुसें जस्तै मेमेगु थीथी देश जस्तै युरोप, अस्ट्रेलिया, युके पाखे, क्यानाडा, अन चाहिँ यक्व जिपिं नाप नापं प्रोग्राम याये वना। तर व हे खः, जस्तै थौंकन्हय् नकतिनि धयाथें यक्व कम्युनिटी चाहिँ पिने दये धुंकूगु जुया नं वय्कःपिनिगु चाहिँ कम्युनिटी सर्भ याये खंगु जुया नं चाहिँ जिमित तसकं अःपु। अन च्वनाः नं जिपिं नापं हे प्रोग्रामत यानाच्वनागु दु। झीगु पति थ्व सामाजिक लकसुलः थनयागु पति हरेक क्षेत्रय् चाहिँ तसकं बांलाना वनेधुंकूगु दु। जस्तै झी थौंकन्हय्‌पिं यङ जेनेरेसनत झी नेवाः भाय् खनागु खःसा, मतलब यङ जेनेरेसन नेवाः भाय्‌प्रति, नेवाः कल्चरप्रति सचेत जुइधुंकूगु दु। अले छगू हिसाबं कम्युनिटी खनागु खःसा, समाजया खनागु खःसा एकदमै विकास चाहिँ जुइधुंकूगु। छगू मेन कमजोरी झीगु पति गभर्नमेन्ट छगू चाहिँ सुथां मलाः धायेमाल। गभर्नमेन्टया तसकं कमजोरी जूगु जुयाः चाहिँ झी अलमोस्ट चाहिँ एकदमै ब्याकवर्ड वनाच्वंगु दु। तर थ्व 5-7 वर्षय् चाहिँ झी चाहिँ जुन झी नेपाल चाहिँ ब्याकवर्डय् वं, वइत चाहिँ अलमोस्ट रिकभर चाहिँ जू वये धुंकल। टेक्नोलोजी फिल्डय्, मेडिकल लाइनय् जुइमा, साइन्सय् जुइमा अथवा चाहिँ कम्प्युटर फिल्ड हरेक क्षेत्रय् चाहिँ इभेन कला संस्कृति गीत संगीत जुइ धुंकल। तर झीगु गभर्नमेन्ट छगू चाहिँ स्टेबल मजू धायेबलय् आः वय्कःपिनिगु कमजोरी खः। व हिसाबं छकः झीसं भतिचा दुःख सियाच्वंगु खः। मखुसा चाहिँ झी यक्व हे परिवर्तन, यक्व बांलाःगु चाहिँ जिं ताय्का। अले जस्तै थ्व दौरानय् जि यक्व विदेशय् पाखे ज्याझ्वलय् वनेबलय् नं नकतिनि धयाथें अन नेवाः कम्युनिटी यक्व दयेधुंकल। हरेक क्षेत्रय् चाहिँ जस्तै नेवाः संस्थात दु, जस्तै जि थ्व थौंसिया 4 दँ 5 दँ न्ह्यः अस्ट्रेलिया वनेबलय् गुथि अस्ट्रेलिया वय्कःपिन्सं सःतादीगु खः जितः प्रोग्रामया लागि। जस्तै बेल्जियमय् वनेबलय् बेल्जियमया पासा पुचः जुल, स्पेनया पासा पुचः, अप्वः थासय् चाहिँ नेवाः कम्युनिटीसं प्रोग्रामय् नं इन्भाइट वइच्वंगु। व हिसाबं थीथी थासय् चाहिँ बांलाना नं वनेधुंकूगु, कम्युनिटी नं बांलानाच्वंगु दु। तर एज ए होल चाहिँ जिं बांलाः हे ताय्का। झीगु पति कल्चर, झीगु पति नसा त्वसा उके तुं मिस जू, अले उके माथि जि छम्ह म्ये हालामि जूगु कथं चाहिँ थन च्वनाः जिं जिगु गीत संगीत पिकायेबलय् गुलि जितः बांलाइ, जि पिने च्वनाः यायेबलय् चाहिँ उलि जितः अति इफेक्टिभ मजू। व हिसाबं चाहिँ एक त गीत संगीत ला मिस जुया जू, अले उके माथि जिगु कला संस्कृति व चाहिँ तसकं मिस जू जितः। हे मय्जु जिं छन्त पिया, वये धकाः छ छाय् मवया? हे भाजु जि सत्य वया, छं धाःथें हे थ्यंक वया। वयागु खःसा नापलाः गथे, मतिनाय् मखु खँ छता ल्हाये मते। मतिनाय् मखु खँ जुइ हे मज्यू, मातुमाला छन्त खंके मफु। यक्व ताःई तक विदेश च्वना, नेपाल त्वःताः चाहिँ जि विदेश च्वनाबलय् जिं छगू मेन थुइकागु, आः ध्यबा कमय् यायेगु, गुमे यायेगु, वइ वनेगु धयागु थःगु थासय् दये दु। तर जिं दक्वसिबय् थुइकागु चाहिँ ज्याया इम्पोर्टेन्ट, ज्या तःधं चिधं धइगु जुइ मखु। ज्या यानाः नयेमाः, थःम्हेस्यां रेस्पोन्सिबिलिटी कयाः ज्या यात धाःसा थःत छगू सन्तुष्टि दइ, मखु ला। व छगू चाहिँ जिं एकदमै इम्पोर्टेन्स थुइका। न्हापा थन नेपालय् जुल खासै ज्या यानाः नयेमाः धइगु जरुरी मरु। अन वंबलय् चाहिँ ज्या धइगु चाहिँ एकदम इम्पोर्टेन्ट खनी, व छगू चाहिँ तसकं थुइका। सामाजिक रूपं नं, आर्थिक रूपं नं थौंकन्हय् यक्व हे पाः। जस्तै न्हापा न्हापा चाहिँ जिमि टाइमय् अथवा चाहिँ जि स्वयां न्ह्यःयापति जेनेरेसनया टाइमय् चाहिँ छम्ह कलाकारया चाहिँ एज अ सेलिब्रिटी टाइपं चाहिँ वइत मार्केटय् वइ जुन छगू पपुलारिटी, छगू सेलिब्रिटी, छगू स्टारडम धायेमाली धाल धाःसा मखु ला। अय् चाहिँ खासै मरु का व टाइमय्। कलाकार खः धाल, म्हसिल, मिडिया वल, पत्र पत्रिका वल, उलि जक जुयाच्वनी। तर थौंकन्हय् चाहिँ छम्ह कलाकार हिट जुइसा जुन छगू सेलिब्रिटीपन, छगू स्टारडम, उबलि पपुलारिटी, अय् किसिमया छगू डेभलप जुइगु। प्लस चाहिँ आः थौंकन्हय् थ्व 5-7 वर्ष, 8-10 वर्ष दौरान चाहिँ छम्ह कलाकार चाहिँ व्यावसायिक रूपमा अथवा चाहिँ म्ये अथवा चाहिँ प्याखं म्वः जुइमा उकी हिट जुल धाःसा एज अ सेलिब्रिटी कथं एकदम सम्पन्न जीवन बिते यायेगु चाहिँ छगू मार्केट दये धुंकल। छम्ह चाहिँ सफल कलाकारं गाडी गया जुइ अथवा चाहिँ मोटरसाइकल गया जुइ, वहे किसिमया लिभिङ स्ट्यान्डर्ड मेन्टेन यायेत अय् किसिमया वातावरण चाहिँ थौंकन्हय् दये धुंकूगु दु। आः जि चाहिँ याकनं हे थन नेपालय् वयाः थनं तुं हे म्युजिक कन्टिन्यू यायेगु व जिगु तःधंगु इच्छा हे खः, व याना नं च्वनागु दु। आः जस्तै आः हानं जि याकनं थन वया, तर आः छुं दँ लिपा ला जि कम्प्लिट थनं तुं हे जुइ। जस्तै आः जिं चाहिँ थ्व हे सिलसिलाय् धाये मास्ति वःगु खँत चाहिँ जस्तै गथे जुइ धाःसा जिं नेपाली म्ये बाहेक नेपाल भाषाय् नं जिं हरेक वर्षय् ला धाये मिले मजू, जस 2-3 वर्षया ग्यापय् जिं नेवाः म्येत यानाच्वनागु दु। जस्तै उखे च्वनाः नं जिं छगू देय् लाय्कू धइगु छगू नेपाल भाषाया म्येचाः लिकाः झी नेवाः अर्गनाइजेसन अमेरिकां स्पोन्सर यानादीगु। वया लिपा नं जिं जिगु होमगु सुरुवात धकाः नं जिं लिकाना। आः नं थ्व मोहनी स्वन्तिया टाइमय् जिं हाकनं छकः चाहिँ न्हूगु नेपाल भाषाया म्ये चाहिँ ज्वना वयेगु जिं बिचाः यानाच्वनागु दु। जि थःथम्हं तुं नेवाः अथवा जिगु मदर ल्याङ्ग्वेज चाहिँ, टोन चाहिँ जि नेपाल भाषा जू हिसाबं चाहिँ एकदमै चाहिँ नेपाल भाषाय् म्ये हालेबलय् कम्फर्टेबल नं जू, जि हिसाबं व किसिमं कन्ट्रिब्युसन याये मास्ति वः। अले थौंकन्हय् जितः छगू धाये मास्ति वः खँ छु धाःसा झी जस्तै छुं छुं चिजय् बांलानागु वंसां छगू निगू चिजय् झीसं कमजोर खनाच्वनागु, झीसं थः मस्तय्त नेपाल भाषा स्यनेगु कमी यानाच्वंगु दु। फतिं फतिं झीसं खँय् भाषां खँ ल्हाइ मखु ला। तर अब खँय् भाय् जुइमा, अंग्रेजी भाय् जुइमा, व ला तःधि जुल कि अथें सहीगु चिज खः मखु ला। झीसं छेँय् छेँय् तुं हे चाहिँ नेपाल भाषां खँ ल्हाये यात धाःसा मस्तय्त चाहिँ कन्हय् वंबलय् व भाषां हे उत कल्चर सय्केत अःपुइ, झीगु कल्चर मुनाच्वनी। व चाहिँ झीसं चाहिँ सुरुवात यानागु सा चाहिँ झीगु थःगु छेँय् यानागु सा बांलाः थें च्वनी। जिं चाहिँ मेगु पाखें सुरुवात यानाच्वनागु दु। आः स्वकुमि भाजुपिं, न्यनामि भाजुपिन्सं चाहिँ व चाहिँ यानादीसा चाहिँ जिसे बांलाः थें च्वं। जस्तै थौंकन्हय् आः अमेरिका जुइमा, अस्ट्रेलिया जुइमा, क्यानाडा जुइमा, अन च्वंपिं नेपाल भाषाया कम्युनिटी, मतलब नेवारी कम्युनिटी नं फतिं फतिं थः मस्तय्त इंग्लिश ला दये दु, व बाहेक चाहिँ छेँय् चाहिँ नेपाल भाषा जिं स्यनाच्वंगु चाहिँ जिं तसकं खँ, मतलब गर्वया खँ नं खः। अय्‌जुयाः झीसं नं भाषायात चाहिँ भतिचा अप्वः प्रायोरिटी बिल धाःसा चाहिँ तसकं बांलाः थें जितः ताः। जि उखे च्वंसां थौंकन्हय् चाहिँ नेपाःया कला, संस्कृति, गीत संगीत बारे तसकं अपडेट जुयाच्वं। जस्तै थौंकन्हय् ला social media, Facebook, Instagram, internet, Google सुगुल थ्रु चाहिँ अपडेट जुयाः तसकं अप्वः, छुं न्युज हे छाये मजुइमा। अले व कथं चाहिँ जस्तै जितः चाहिँ उखे जुइबलय् चाहिँ फितिक छुं नं जू चिज अन तुरुन्तै अपडेट जुइ साथ चाहिँ, ए, नेपालय् थथे जुयाच्वन, थथे याये माःखनी, अथे याये माःखनी, इभेन गीत संगीतय् नं जिं गय् म्ये हाःसा बांलाइ। व धइगु चाहिँ जितः चाहिँ छगू आइडिया नं दइच्वना जुल। अले जिं थौंकन्हय् तसकं खनागु चाहिँ जि अपडेट जुयाच्वना ला, जिं थौंकन्हय् युट्युब पाखें नं स्वया नेपाल भाषाया संकिपात बने जुयाच्वंगु दु। इभेन मेकिङ स्टाइल नं बांलानाच्वंगु दु। म्ये हालामिपिं यक्व वइच्वंगु दु। जि नेपाल भाषा ख्यलय् म्ये हालामिपिं यक्व हे दु। तर अय्‌सां जितः तसकं यःम्ह ला प्रेमध्वज प्रधान दाइ खः, मदन कृष्ण दाइ, वय्‌कःपिनि म्ये तसकं जितः यःताः। गायिकालय् नं थौंकन्हय् आः थीथी म्ये हालामिपिं यक्व हे दु, तर एभरेज दक्वं हे बांलाः ताः, सुयातं कुंखिने धाये गनं हे मरु। सरिश्मा अमात्य छम्ह बांलाःम्ह जितः यःम्ह, मतलब पासा थें धाये ला गथे धाये, यःम्ह कलाः नं खः, छम्ह बांलाःम्ह यःम्ह म्ये हालामि नं खः। दकलय् जितः यःम्ह हिरोइन ला थौंकन्हय् आशिष्मा नकर्मी जुल, जस्तै झी हिसिला जुल, यःताः। नेवाः संगीतकारय् तसकं यःम्ह अमरराज शर्मा हे खः। नेवाः नेताय् तसकं लोकंह्वाःम्ह नेता ला वय्‌कः मदये धुंकल, पद्मरत्न तुलाधर, वय्‌कःयात यक्व हे मिस याना। दकलय् न्हापां ला नेवाः युट्युबया लागि जिगु नुगः खँ, बचाहाकःगु नुगः खँ प्वंकेगु ह्वःताः चूलाकेगु निंतिं झी नेवाः युट्युब पुचःयात यक्व यक्व सुभाय्, अले छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय्। दकलय् ला नेपाल भाषा ख्यलय् जि थःगु कन्ट्रिब्युसन जिं बियाच्वनागु दु। थथे जितः माया दयाः न्ह्याबलें यानाच्वनादिसँ। अले छिकपिन्त बांबांलाःगु म्ये ज्वनाः जि हाकनं वये। अले जिं नकतिनि धयाथें झीगु भाषा माषा कला संस्कृतिमय, अथे जुयाः झीसं तुं छेँय् तुं हे थःगु भाषायात छ्यला यंकल धाःसा अझ बांलात वये धाये मास्ति वः। छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु नेवाः युट्युब च्यानल। सब्स्क्राइब यानादिसँ, माया यानादीगु खःसा ल्वःमंकादी मते, अले कमेन्ट्स नं यानादिसँ। छिकपिनि माया सदां दयाच्वनेमा। सुभाय्।